अल्लाह जो कसम है कुरान पियो आहे। मां कल्ह सोशल मीडिया ते हिकिड़ी क्लिप ॾिठी, हिकिड़े सहाफ़ी जो प्रोग्राम ॾिठो, कराची जे दिल जे अस्पताल मां हुन रिकॉर्ड कयो त नौजवान न्याणी हार्ट अटैक पयल, दिल जो दौरो पयल, पंहिंजे पीउ खे सरकारी अस्पताल में खणी वई। डॉक्टरनि चयो त हे बाईपास थींदी, जेकॾहिं न थी त हमरा मरी वेंदो, न बचंदो। न्याणी चयो मां वटि कुझु कोन्हे, अल्लाह जे वास्ते मुंहिंजे बाबे खे बचायो, बाबे खे बचायो, बाबे जो इलाज कयो। त उन अस्पताल जे हिकिड़े ज़िम्मेदार उनखे चयो अंदरि कमरे में अच त तोसां मां ॻाल्हायां। कमरे में वठी वञी न्याणीअ खे चयईं त पीउ जे दिल जी ऑपरेशन कराइणी अथई त पहिरियों पंहिंजी इज़त मूंखे ॾियणी पवंदई, उन खां पोइ मां तुंहिंजे पीउ जो ऑपरेशन कंदुसि। सिंधियो अझो वियो, अटो वियो, लटो वियो, रोड विया, रस्ता विया, स्कूल विया, अज मास्टर धिक्का झलींदा था वतन, अज अस्पतालन में इलाज नथो मिले, अज पेनाडोल ऐं पैरासिटामोल नथी मिले, अज गरीब जे पुट खे तालीम नथी मिले, अज सिंध खे ॾांदारनि सां मेड़े रहिया आहिनि, रोज़ानो हिकु अरब रुपए जी करप्शन करे रहिया आहिनि। मूंखे ॿुधायो दीन त न मिलियो, दुनिया कहिड़ी मिली अथव? अज बचन ऐं फ़ाइदो कयो त दीन जी बि चौकीदारी कंदासीं, त धरतीअ जी बि चौकीदारी कंदासीं। आहे को इंशाअल्लाह चवण वारो? मां पुछण थो